अहिड़ा केतिरा ई इलाइक़ा आहिनि जिते बुनियादी सहूलियतूं बि मौजूदु न आहिनि। बिजली जी अण ऐलानियल लोड शेडिंग, नेकाल वारो निज़ाम न हुजणु, गैस जे मसइले ऐं पीअण जे साफ़ ऐं मिठे पाणी जी फ़राहमी न थियण सबबि रहवासी सख़्तु परेशान हुजनि था। केतिरनि ई एहतजाजनि बावजूदु को बि खड़तेल नथो निकिरे ऐं न ई लाॻापियल इख़्तियारनि समेत चूंडियल नुमाइंदनि जे कन ते जूं अथी जुरे। ठुल्ह में इन्हनि चइनि मसइलनि जी हल लाइ शहर जे नौजवाननि हिकु एहतजाजी मेड़ाको कोठायो। उन हवाले सां शहरनि सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त बिजली, गैस ऐं नेकाल वारे निज़ाम जे मसइले समेत मिठे पाणी जी फ़राहमी न थियण सबबि हू सख़्तु परेशानियुनि खे मुंहुं ॾियनि था। दाहिण बावजूदु चूंडियल नुमाइंदनि तोड़े लाॻापियल इख़्तियारनि मसइले जे हल लाइ को बि क़दम नाहे खयो। बेसिकली असांजी इन ठुल में 4 अहम मसइला आहिनि, जंहिंमें मिठे पाणी जी स्कीम आहे, इन खां अलावा असांजो वाटर जेको लाइट जो प्रॉब्लम आहे, गैस जो प्रॉब्लम आहे, इन को ड्रेनेज जो प्रॉब्लम आहे। असां मुंड खां वठी इन पंहिंजे MPA MNAs खे चवंदा हुआसीं त असांजे इन जेको बुनियादी मसइलनि खे हल कयो। इन ई वजह सां इजलास घुरायो आहे, जंहिंमें ठुल जी तक़रीबन मुंहिंजे ख़्याल सां सभु दोस्त हर कम्यूनिटी खां असां सां अची गॾु थिया आहिनि। ऐं उन्हनि जो इहो ई ख़्यालु आहे त इन जे लाइ आवाज़ु उथारणु खपे त जीअं असांजा मसइला हल थी सघनि। बेसिकली तव्हांखे ख़बर हुजणु घुरिजे त हीउ ज़िले जो तालुका ठुल ज़िले जो सभ खां वॾो तालुको आहे ऐं हिते जो चांवर बि पाकिस्तान में सभ खां वधीक प्रोड्यूस थिए थो ऐं हितां जो कारोबार उन जी टैक्सिस जे ज़रिए गवर्नमेंट अलाए केतिरा लखे करोड़ रुपया कमाए थी। उन जे बावजूदु ठुल जे बुनियादी 4 मसइला जेके पाणी, बिजली, गैस ऐं नेकाल ड्रेनेज सिस्टम आहे, उहे बि जेको आहे सो न आहिनि। हूअं वॾनि शहरनि में या अक्सर ॿियनि मुल्कनि में थींदो आहे त बुनियादी मसइला उन्हनि जा हल हूंदा आहिनि, उहे पंहिंजी आसाइश जे लाइ पंहिंजी मुतालबनि जी मंजता लाइ को एतिजाज या रेज़िस्टेंस कंदा आहिनि। पर असां मजबूरन ठुल जे बुनियादी मसइलनि ताईं बि न आहियूं पहुची सघिया, उहे बि असांजा न आहिनि हल थी सघिया। एतिरो वॾो अरसो गुज़रण जे बावजूदु हितां जा नुमाइंदा उहो नथा करे सघनि। उनजे करे असां सोशल मीडिया ते बि आवाज़ु उथारियोसीं, घरनि खां वेही जेको आहे सो अफ़सोस बि कईसीं, मज़म्मत बि कईसीं, पर उनजो को फ़ाइदो न थियो। हाणे हीअ ठुल जा नौजवान जेके हर वार्ड मां, हर शहर जे हर ज़ात मां नुमाइंदगी करे हिकिड़े प्लेटफॉर्म जोड़े अमली जदोजहद जो आगाज़ करे रहिया आहियूं त जीअं असां पंहिंजा 4 बुनियादी मसइला हल करे सघूं। दिगर सूरत जेकॾहिं हींअर बि इन इजलास खां पोइ असां जेके मुतालबा रखंदासीं ऐं उन खां पोइ असां पंहिंजी स्ट्रेटजी ॾींदासीं त असां अॻिते हली छा कंदासीं। उन जे बावजूदि बि जेकॾहिं मसइला हल न थिया त पोइ असां एहतिजाजनि जे तरफ़ या हिन तरफ़। ॿी ॻाल्हि इहा, असांजा जेके शहर जा बुनियादी मसइला आहिनि, ठुल नीड्स बेसिक राइट्स जेका आहिनि असां वटि, उहे आहिनि 4। पहिरें नंबर ते पाणी, पोइ गैस, पोइ बिजली, पोइ नेकाल ड्रेनेज। ठीकु आहे, तव्हां ॾिठो हूंदो त पूरे शहर में पाणी कोन्हे। ठीकु आहे, ऐं ॿी ॻाल्हि गैस आहे कोन। ठीकु आहे, गुज़ारो पाणी थी थो वञे, गैस त आहे कोन। ॿी ॻाल्हि बिजली बि ट्रिपिंग। ठीकु आहे, चौथी ॻाल्हि नेकाल ते आहे कोन। ठीकु आहे, तव्हांजो सोन वाह जंहिंखे चयो थो वञे उहो गंदो वाह थी वियो आहे। ठीकु आहे, उन करे जिते उहे 1000 एकड़ ज़मीन जेकी हुई उहा हाणे बंजर थी वई आहे सोन वाह जे करे। ठीकु आहे, 11,000 तारा आहिनि, उहे तक़रीबन मां पैदा थियो आहियां त चेंज थियूं कान्हनि। आए ॾींहं शहरी जे मथां किरनि थियूं ऐं शहरी ज़ख़्मी थियनि था या मरी था वञनि। ऐं ॿियो असांजो गैस जो मसइलो आहे, जेका सरकारी असांजे मथां अथराइज़ आहे ठुल जे लाइ 50 क्यूबिक अथराइज़ आहे, तंहिंमां असांखे मिले थी 30। ऐं जेको पाइप आहे उहो असांजो 4 फुट जो आहे, जेको 6 फुट जो हुजणु खपे। ऐं जेको गलियुनि में रस्ता घरनि ॾे जेको पाइप वञे थो उहो 1 इंच जो आहे। इन जे करे इहे सॼा पाइप जेके बि आहिनि 30 साल थी चुका आहिनि, उहे नाकारा थी चुका आहिनि। ऐं असांजो जेको क्यूबिक आहे 50 क्यूबिक उहो बि नथो मिले असांखे। ऐं वरी अचूं था पाणी वारे मसइले ते, पाणी बि असांखे कान्हे। ऐं ॿियो सिहत जो निज़ाम आहे, सिहत जो निज़ाम बि ग़लति आहे असां वटि, जंहिंजी बजेट मुंहिंजो अंदाज़ो आहे त साल जी 95 लख आहे। उनखे तव्हां डिवाइड कयो त हर महीने उन्हनि खे 7.5 लख मिलंदा आहिनि। त 7.5 लख मिलंदा आहिनि त तव्हां हॉस्पिटल में वञो त तव्हांखे पोनिस्टान गोरी न मिलंदी। ऐं इन गैस जे करे चंद ॾींहं अॻ में सफ़ीला दस्ती इंतकाल करे चुको आहे। असां कहिड़ा मसइला आहिनि जेको ॿुधायूं, ठुल में कहिड़ी शइ आहे जो चऊं त भाउ ठुल जी हे शइ चङी आहे, इन मां असां अवाम सुख वठे थी। इन जे करे मां पहिरियां ई चयुमि त ठुल मसाइलिस्तान आहे। इन जे करे असां गॾु थिया आहियूं ऐं असां पंहिंजे नौजवाननि खे गॾु कंदासीं ऐं उन्हनि खे इहा जागृता मुहिम ॾींदासीं त तव्हांजा हुकूक छा आहिनि, तव्हां पंहिंजा हक़ वठो, पंहिंजे इज़त ऐं एहतराम सां वठो। अॻियनि जी बि इज़त कयो, पंहिंजी बि इज़त वठराए करे हक़ वठो।
ठुल जे बुनियादी मसइलनि जे हल लाइ गॾु थींदड़ नौजवाननि चितार ॾिनो आहे त जेकॾहिं बुनियादी मसइला हल न थिया त हू जल्द एहतजाजी तहरीक हलाईंदा।